वालेकुम सभिनी दोस्तनि खे सलाम, सॼी सिंध खे सलाम। जेके पहिरीं प्यारा दोस्त असांखे ॾिसनि था, असांजे चैनल यूट्यूब चैनल APTV खे ॾिसनि था, सभिनी खे सलाम। मां तमामु शुक्रगुज़ार उन्हनि दोस्तनि जो आहियां जेके चैनल खे फॉलो कनि था, चैनल खे सब्सक्राइब कनि था। ऐं ॿी ॻाल्हि दोस्तनि खे ॿुधाईंदुसि त ईद जे ॿिए ॾींहं ते शहर मेहड़ में हिकिड़ो तमामु हर साल जीअं हिकु तमामु बहितरीनु स्टेज ड्रामो थी रहियो आहे लॼ, जंहिंमें मेहड़ शहर जा तमामु बहितरीनु आर्टिस्ट हिन ड्रामे में हिसो वठंदा। तमामु सुहिणा सुहिणा दोस्त TV फिल्म दुनिया जा वॾा वॾा आर्टिस्ट हिन ड्रामे में हिसो था वठनि। तमामु बहितरीनु ड्रामो थी रहियो आहे, सुठी कास्ट, सुठी बजट में। मेहड़ अलमदीना शादी हाल में ही ड्रामो थींदो। इंशाल्लाह तव्हां ईद जे ॿिए ॾींहं ते ॾिसंदो। असां सां गॾु मेहड़ शहर जो तमामु बहितरीनु आर्टिस्ट, तमामु बहितरीनु दोस्त, प्यारो अदा नज़र खोसो साहिबु, जेको असांजे स्क्रिप्ट ते महिनत थो करे। उस्ताद छा हाल आहे साईं नज़र साहिबु? अल्हम्दुलिल्लाह जसन छा हाल आहे दोस्तो, ख़ुशि आहियो? ॿियो ख़ैरु? मां तव्हांजो खादम बाबा नज़र खोसो। बड़े थोरो किरदारु कढूं था पिया, स्कर्ट हींअर लॻा पिया आहियूं बिज़ी। साईं पुराणो दौरु जीअं नज़र साहिबु वरी मुंहिंजे ख़्याल में त अची वियो आहे। तमामु बहितरीनु दौरु हुयो जॾहिं स्टेज ड्रामा थींदा हुया, उनमें बहितरीनु दोस्त गॾु थींदा। तव्हांखे कीअं थो लॻे हिन दौर में? बसि ईअं सम्झो त पुराणियूं यादूं ताज़ियूं थी पियूं आहिनि। नंढड़ा हूंदा हुआसीं त राति ॾींहुं स्टेज ते कमु कंदा हुआसीं, स्टेजूं ठाहींदा हुआसीं, महिनत कंदा हुआसीं। छा त रिहर्सल हूंदी हुई, छा त महिनत। उस्ताद एतिरो त असांखे ॻाल्हाईंदा हुआ जो ड्रिजंदा हुआसीं हुनजी रिहर्सल मां। उहे मोहबतूं उहे प्यार यकीन कयो त अञा ताईं विसरनि कोन था। काफ़ी पहिरीं असांजा कमर आरज़ू जहिड़ा माण्हू उहे असांखां विछड़ी विया। असां उस्ताद ग़ुलाम सिंह डेपरा असांखां विछड़ियो। केतिरनि जा नाला खणजनि जेके जेके असांजा पुराणा सीनियर उस्ताद आहे, हींअर हिन दुनिया में न आहिनि रहिया, पर उन्हनि जूं यादूं, उन्हनि जो प्यार, उन्हनि जी मोहबत ऐं उन्हनि जी सचाई अॼु ताईं असांखे यादि आहे। नज़र साहिबु तव्हांजो स्टेज दुनिया में उस्ताद ग़ुलाम सिंह डेपर ऐं असां सां ॿियो गॾु साईं इमाम अली चांडियो, ॿई मुंहिंजा उस्ताद। माशा उस्ताद ग़ुलाम हुसैन त माशाल्लाह सिंध जी हिकिड़ी सुखड़ी हुई। उनजे बारे में उनजे शान में कुझु ॿ लफ़्ज़? साईं अलाह उनखे बेस्ट नसीबु कंदो, मोहबती माण्हू ऐं ऑलराउंडर अदाकार। जहिड़े बि किरदार में हणोसि उस्ताद ग़ुलाम सिंह खे फिट हूंदो, चाहे कॉमेडी हुजे, कमदार हुजे। मां त चवंदो हिकिड़ो खदड़े जो कैरेक्टर पियो करे दोस्त मेहड़ में, त अहिड़ो त हुन कैरेक्टर खदड़े जो करे ॾेखारियो त बाबा हिन अदायगी में ॻाल्हाइबो आहे। वाह वाह, हुनजो कहिड़ी ॻाल्हि कजे। त माशाल्लाह उस्ताद ग़ुलाम हुसैन पंहिंजो मत पाण हुयो ऐं तमामु लाज। ऐं तव्हांजे शहर मेहड़ जो हिकिड़ो सीनियर आर्टिस्ट उस्ताद TV ड्रामा तमामु भला कया, स्टेज ड्रामा तमामु भला। उस्ताद डेपर सां इस्माइल चांडे साहिब जे बारे में कुझु? उस्ताद इस्माइल त हीरो आहे, PTV जी दुनिया जो हीरो आहे। उन त उहो कीअं चइजे बेताज बादशाह चइजे। उस्ताद इस्माइल चांडियो उन सां गॾु तव्हां स्टेज ड्रामा कया? हा, उस्ताद इस्माइल रस्ते कया। नंढड़ा कैरेक्टर कंदा हुआसीं, एक छा किरदार कंदा हुआसीं, रिझंदा हुआसीं। वाह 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 माशाल्लाह। तव्हांखे केतिरो टाइम थियो आहे नज़र साहिबु इन फील्ड में अंदाज़ो? भाऊ मां 1992 में मेहड़ जी सिनेमा में दिलनि जा फ़ैसिला स्टेज ड्रामो थियो। शुरूआत मुंहिंजी 1992 खां थी आहे। स्टेज ड्रामा में लाला अब्दुल सैन साहिर सां आम्हूं साम्हूं मुंहिंजो कैरेक्टर हुयो। वाह वाह। ऐं छा त लाले जी अदायगी हुई, ऐं असां बि इंशाल्लाह ख़ूब निभायोसीं किरदार में। ऐं लाले बाक़ाइदे मञियो त तूं इंशाल्लाह अॻिते वधंदे, छो जो स्टेज हिकिड़ी एॾो ख़तरनाक ऐं दिलि बहलाईंदड़ ऐं ख़ौफ़ वारी शइ आहे। जीअं खणी चइजे त बंदूक मां जीअं का गोली निकिरी वेंदी आहे, वापसि न ईंदी आहे। ही लफ़्ज़ जेके स्टेज जा आहिनि न, ऐं लाइव जा लफ़्ज़ जेके आहिनि, जेके निकिरी विया न त वरी वापसि न ईंदा। बेशक बेशक। ऐं फिल्म दुनिया में तव्हांखे घणो टाइम? फिल्मूं काफ़ी कयूं सुठियूं सुठियूं तव्हां? मां 1998 खां पोइ वरी फिल्मी दुनिया में आयुसि। अच्छा, 98 खां। सही सही माशाल्लाह। TV ड्रामा बि तव्हां बहितरीनु कया? जी जी जी, केटीएन ते कयो आहे, मेहराण ते कयो आहे, आवाज़ ते कयो आहे। माशाल्लाह माशाल्लाह। मौला तव्हांखे वॾी महिरबानियूं। ऐं असां सां हिकिड़ो ॿियो दोस्त बि वेठो आहे, पहिरीं प्यारो आहे आशिक़ ख़ासकली साहिबु। अस्सलाम वालेकुम आशिक़ साहिबु। वालेकुम सलाम दोस्तो, छा हाल आहे? ख़ुशि आहियो? आशिक़ असांजो बहितरीनु दोस्त आहे ऐं तमामु बहितरीनु आर्टिस्ट बि आहे। ऐं स्टेज
मुंहिंजे ख़्याल में त काफ़ी फिल्मनि में कैमरामैन थी रहियो, पाण राइटर थी रहियो, भलो स्टेज दुनिया जो भलो आर्टिस्ट। मां सां आशिक़ भाई सां काफ़ी सालनि खां कमु कंदो थो अचां बेहतरीन। आशिक़ साहब, स्टेज ड्रामो थी रहियो आहे, तव्हां जूं छा ख़्यालूं आहिनि, छा हिन में मोहबतूं आहिनि? दोस्तों, ई मेड़ में ईद जे ॿिए ॾींहं ते सिंधी स्टेज ड्रामो ॾिसराई जो तमामु सुठा फनकार आहिनि। उमेदु आहे असां नंढड़ा हिकिड़ा फनकार आहियूं, मिड़ई पिया था सिखूं अञा। माशाल्लाह। उमेदु आहे त हिननि जे पोयों असां अॻिते हली कुझु थींदासीं। इंशाल्लाह ज़रूरु। आशिक़ साहब, तव्हांखे फील्ड में घणो टाइम थियो आहे अंदाज़? साईं 1994 में पहिरीं स्टेज मूं कई हुई। असांजो उस्ताद मोहम्मद उमर पोसो मुंहिंजो उस्ताद हुयो पहिरियों। तव्हांजे फील्ड में उस्ताद? जी उस्ताद उमर, उन खां बाद में उस्ताद इब्राहिम परवानो। अच्छा, इब्राहिम परवानो तमामु बहितरीन आर्टिस्ट हूंदो हुयो तमामु जेको घणो कुझु थोरो घणो सिखिया आहियूं असां इब्राहिम खां सिखिया आहियूं। माशाल्लाह। उस्ताद भलनि उस्तादनि जा शागिर्द आहियो। अल्लाह ताला मरहूम कमराज सां बि कमु कयोसीं। उहो बि तमामु बहितरीनु हिकिड़ो इंसानु हुयो। एक्ट त तव्हां सभिनी खे ख़बर आहे, लाजवाब। हुनजी ॻाल्हि जेतिरी कजे तेतिरी घटि आहे। फिल्मी दुनिया में घणो टाइम थियो आहे? फिल्मी दुनिया 1995 मां हिकिड़ी नंढी फिल्म ठाही हुई, माना पंहिंजे हिसाब सां हिकिड़ी ठाही हुई। तमिल कास्ट हुई साईं, उन में हुयो साईं निसार शाह हुयो। वाह वाह। पहिरीं फिल्म 2005 में ठही, आफ़ताब चांदी। हा, जी। ऐं तमामु बहितरीनु फिल्म हुई, मां फिल्म ॾिठी हुई, तव्हांजी भली महिनत हुई। नंढो हुयो, बसि कयूं पिया, बसि दोस्तनि जे अॼु जेको असांजो हाल आहे, इंशाल्लाह दोस्तनि खे दावत आहे। असांजो ईद जे ॿिए ॾींहं ते मेयर मदीना शादी हाल में दुबई शादी हाल में प्रोग्राम थिए पियो लज नाले सां। हा, दोस्तनि खे दावत आहे। असां नंढड़े जो प्रोग्राम ॾिसूं ऐं असांजो मान मथां कयूं इंशाल्लाह। जीअं अॻिते हली असांखे असांजो हौसलो अफ़ज़ाई। स्टेज हिकिड़ी माउ आहे। बिस्मिल्लाह, सही था चओ। स्टेज माउ आहे, माउ घणो कुझु सेखारींदी आहे, छो जो असां हुनजो बचा आहियूं। सही था चओ। जेतिरो बि असां सिखिया आहियूं, जेके दोस्त सिखिया आहियूं, स्टेज तां सिखिया आहे। इज़त एतिराम जेके बि आहिनि स्टेज छो जो स्टेज खे पंहिंजी माउ सम्झंदो आहे। वॾियूं महिरबानियूं। ऐं असां वटि असांजो प्यारो दोस्त इसाक़ साहब बि आहे। इसाक़ भाई, वॾी महिरबानियूं। ऐं हिन ड्रामे जा हिसा सभु आहिनि, सभई दोस्त तव्हां ॾिसो था। तमामु बहितरीनु ड्रामो ईद जे ॿिए ॾींहं ते मेड़ शहर में इंशाल्लाह तव्हां दोस्तनि जे नाम थींदो। सभिनी दोस्तनि खे गुज़ारिश कंदुसि त APTV खे सब्सक्राइब कयो, लाइक कयो। जेके दोस्त सब्सक्राइब कंदा, मां उन्हनि जो थोराए थो आहियां शुक्रगुज़ार। सिंध सलामत, साथ सलामत।